नमस्कार प्रणाम भोजपुरिया भैया लोग और सब बताएं कैसे बानी रउआ सब है। उम्मीद करता नहीं रउआ सब ठीक ठाक होखा भैया। और हम एकदम फर्स्ट क्लास बानी। आज रउआ सबन खतरा एकदम ब्रांड मीटर लेके उपस्थित बानी। हिंदी गाने के रीमेक अब बहुत बढ़िया कंपोज के लिए बनी भैया। अगर एक नया म्यूजिक बनवा के आप बढ़िया से गायकी कर देता नहीं तो गाना 100% मार्केट में तहलका मचाई भैया। तो चलिए देर न करते हुए मैटर के शुरुआत कर लिया कि आखिर ये गीत के कैसे गावे के बा, कैसे कंपोज के लिए बनी, का एक धुन बा, का लय बा। लेकिन वीडियो स्टार्ट कर से पहले भी एगो बात बतावल चाहब कि रउआ अगर नया सिंगर बानी आ सिंगिंग में इंटरेस्ट बा, अच्छा मैटर के तलाश में भटकतानी, सही ढंग के गीत नहीं खे मिलत, बढ़िया तुकबंदी नहीं खे मिलत, चाहे मन पसंद के मैटर नहीं खे मिलत, तो भैया अगर हमरा चैनल पर आ गइल बानी एकदम निश्चिंत रही, निराश भइला की जरूरत नहीं है। रउआ जैसन भी मैटर चाहत हो कब लिखवावे के बिल्कुल उचित चार्ज पर हुआ के फर्स्ट क्लास के मैटर मिली भैया। काहे कि हम हर तरह के गीत लिखेनी, हिंदी में भी, भोजपुरी में भी, ट्रैक पर भी और नया सॉन्ग भी। कोनो प्रकार के मैटर हुआ लिखवाओ के बाद जैसे कि सैड सॉन्ग, लव सॉन्ग, ऑर्केस्ट्रा सॉन्ग, धोबी गीत, पूर्वी गीत, निर्गुण गीत, हर तरह के मैटर हुआ के मिली भैया। आ मैटर में कोनो प्रकार के शिकायत ना मिली, कहीं तुकबंदी खटकी नहीं, गाँव में कोनो प्रकार के दिक्कत ना होखी। तो ये खतरा कहल साहब कि अगर चैनल पर पहली बार आइल बानी तो चैनल के सब्सक्राइब कर ली, बेल आइकन प्रेस कर ली, ताकि हर रोज़ रुआ के नया नया मैटर सुने के, देखे के और गावे के मिलत रही भैया। और आज के मैटर तो एकदम लाजवाब बाटे। अगर कोनो भी प्रकार के मैटर लिखवा हो तो डिस्क्रिप्शन में नंबर दे दिले बानी, रुआ फ़ोन चाहे व्हाट्सअप कर सकीले। आज के मैटर देखल जाए कि कैसे गाओ के बाटे। लड़का कहता पहले कि दिल मिलेला भइल बेकरार बा, का कहीं तोहसे केतना ले प्यार बा। अच्छा कि दिल मिलेला भइल बेकरार बा, का कहीं तोहसे केतना ले प्यार बा। सोना मन के पियोसिया बुझा जाना, आ जाना आ जाना आ जाना आ जाना, जब दिल न लगे दिलदार हमारी गलिया जाना, हो जब दिल न लगे दिलदार हमारी गलिया जाना। तो भैया एक के जौन हिंदी गाना लोग रीमेक के लिए बनी भोजपुरी हिंदी मिक्स करके अगर एक नया म्यूजिक बनवा के बढ़िया ढंग से गायकी कर देता नहीं तो गाना वाकई बच जाए भैया। तो मैटर पसंद बा, अगर फुल गीत लिखवावे के चाहता नहीं तो बेहिचक हमरा व्हाट्सअप नंबर पर संपर्क कर सकीले। व्हाट्सअप के नंबर बा 8874473128। कोनो प्रकार के मैटर लिखवाओ होके चाहे नया म्यूजिक बनवाओ होके बेहिचक रुआ कॉल चाहे व्हाट्सअप कर सकता नहीं। मिलता नहीं फिर से अगला वीडियो में। अगर वीडियो पसंद आई तो लाइक करब, कमेंट करब, आ चैनल पर पहली बार आए तो चैनल के सब्सक्राइब कर ले। जय हिंद, जय भारत, जय भोजपुरी समाज, हर हर महादेव।